देखो संगवारी हो, ये साल मूवी के लेवल ना कुछ अलग तरीका से बढ़ने वाला हवे। आप मन ला पता तो हवे, लॉकडाउन के बाद ना उतना अच्छा अच्छा मूवी देखे बर नी मिलत रहिस हे, ना बॉलीवुड में ना छॉलीवुड से बोलबे तो मूवी तो आत रहिस हे, लेकिन मूवी मन में ना उतना ज्यादा मजा नी आत रहिस। भाई, जब 2023 के शुरुआत होइस हे ना, तब मूवी मन के तबाही शुरुआत होइस हावे। देखो यार, आप मन ला पता तो हावे, बॉलीवुड में पठान मूवी ह ताबड़तोड़ चलत हावे, अउ यह रिकॉर्ड तोड़ कमाई घलो करत हावे। एक हफ्ता नी लगिस पठान मूवी ला 500 करोड़ कमाई करे बर। ये सब चीज ना शाहरुख खान के क्रेज के कारण हरे, अउ शाहरुख खान के क्रेज सिर्फ इंडिया में नहीं है, इंडिया से बाहर घलो हावे। अउ शाहरुख खान के मूवी के इंतजार ना 11 मुल्क करत रथे। वैसे भी शाहरुख खान के मूवी 3-4 साल ले आत नहीं रहिस हे। बॉलीवुड ला ना बहुत अच्छा मूवी के बहुत दिन से इंतजार रहिस हावे, अउ वो कथे ना प्यासा ला सागर मिल गे, वैसने पठान मूवी के साथ हो गे। वैसे आप मन ला पता है ये मूवी के इतना चले के कारण का हो सकथे? पहले सलमान खान के कैमियो के कारण, या शाहरुख खान let से मूवी लेस ओकर कारण, या तीसरा हो सकथे स्पाई सिनेमैटिक यूनिवर्स हरे ओकर कारण। कारण तो बहुत कुछ हो सकथे, कमेंट में आप मन बताओ कि ये मूवी के इतना चले के कारण का है। अब बात करथन संगवारी हो छॉलीवुड इंडस्ट्री के बारे में। देखो, छत्तीसगढ़ में ना अभी ले चलहूँ अपन दुआरी मूवी बहुत अच्छा चलत हावे। देखो, छॉलीवुड के हालत ना बॉलीवुड जैसे हो गे रिहिस हावे। लॉकडाउन के बाद उतना अच्छा मूवी देखे बर नहीं मिलत रहिस हे, लेकिन जब 2023 में ले चलहूँ अपन दुआरी मूवी आइस ना, तो ये मूवी के रिस्पॉन्स बहुत ही अच्छा मिले ल धरिस, अउ आदमी मन ये मूवी ला बहुत ही ज्यादा पसंद घलो करत हावे। देखो, जब ये मूवी रिलीज होइस त आदमी मन ला उतना ज्यादा पता नहीं रहिस हावे, त ओकर कारण ना ये मूवी के रिस्पॉन्स उतना अच्छा नहीं रहिस हे। लेकिन जब धीरे धीरे आदमी मन ला ये मूवी के बारे में पता चलिस ना, ये मूवी के रिस्पॉन्स बहुत ही अच्छा आय ल धरिस, अउ एकर रिव्यू के बात करबे त पब्लिक रिव्यू जबरदस्त हावे। ले चलहूँ अपन दुआरी मूवी के ट्रेलर ला जब यूट्यूब में रिलीज करिस हावे ना, त बहुत ही छोटे चैनल में रिलीज करे रहिस हावे, जेन मूवी में ना सब्सक्राइबर के नाम में कुछ नहीं रहिस हावे। तो आप ही मन सोचो, ये मूवी ला आदमी मन के बारे में कैसे पता चलही। वैसे भी ये मूवी ला ना 30 तक थिएटर में रिलीज करे हावे, ये बहुत ही कम हावे। तो ओकर बावजूद भी ये मूवी ह बहुत ही अच्छा चलत हावे। वैसे ये मूवी के बात करबो तो ये मूवी के कंटेंट जबरदस्त हावे, देशभक्ति अउ पारिवारिक मूवी। आप मन ला ये मूवी हंसा भी सकथे अउ रोवा भी सकथे। तो आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, अच्छा लगिस हो तो कमेंट में बताओ का चीज अच्छा लगिस, अउ वीडियो ला लाइक कर दू। चैनल में नया आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ दूसर वीडियो में, मैं डेली वीडियो डालते रहूँ।